ओं श्री महागणाधिपतये नमः। श्री महासरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओं। अथ श्री वासवी कन्यका परमेश्वरी अष्टोत्तरशतनामावलिः। ओं श्री वासवाम्बायै नमः। ओं श्री कन्यकायै नमः। ओं जगन्मात्रे नमः। ओं आदिशक्त्यै नमः। ओं देव्यै नमः। ओं करुणायै नमः। ओं प्रकृतिस्वरूपिण्यै नमः। ओं विद्यायै नमः। ओं शुभायै नमः। ओं धर्मस्वरूपिण्यै नमः। ओं वैश्यकुलोद्भवायै नमः। ओं सर्वस्यै नमः। ओं सर्वज्ञायै नमः। ओं नित्यायै नमः। ओं त्यागस्वरूपिण्यै नमः। ओं भद्रायै नमः। ओं वेदवेद्यायै नमः। ओं सर्वपूजितायै नमः। ओं कुसुमपुत्रिकायै नमः। ओं कुसुमदन्तीवत्सलायै नमः। ओं शान्तायै नमः। ओं गम्भीरायै नमः। ओं शुभायै नमः। ओं सौन्दर्यनिलयायै नमः। ओं सर्वहितायै नमः। ओं शुभप्रदायै नमः। ओं नित्यमुक्तायै नमः। ओं सर्वसौख्यप्रदायै नमः। ओं सकलधर्मोपदेशकारिण्यै नमः। ओं पापहारिण्यै नमः। ओं विमलायै नमः। ओं उदारायै नमः। ओं अग्निप्रविष्टायै नमः। ओं आदर्शवीरमात्रे नमः। ओं अहिंसास्वरूपिण्यै नमः। ओं आर्यवैश्यपूजितायै नमः। ओं भक्तरक्षणतत्परायै नमः। ओं दुष्टनिग्रहायै नमः। ओं निष्कलायै नमः। ओं सर्वसम्पत्प्रदायै नमः। ओं दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ओं त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ओं लीलामानुषविग्रहायै नमः। ओं विष्णुवर्धनसंहारिकायै नमः। ओं सुगुणरत्नायै नमः। ओं साहसौन्दर्यसम्पन्नायै नमः। ओं सच्चिदानन्दस्वरूपायै नमः। ओं विश्वरूपप्रदर्शिन्यै नमः। ओं निगमवेद्यायै नमः। ओं निष्कामायै नमः। ओं सर्वसौभाग्यदायिन्यै नमः। ओं धर्मसंस्थापनायै नमः। ओं नित्यसेवितायै नमः। ओं नित्यमङ्गलायै नमः। ओं नित्यवैभवायै नमः। ओं सर्वोपाधिविनिर्मुक्तायै नमः। ओं राजराजेश्वर्यै नमः। ओं उमायै नमः। ओं शिवपूजातत्परायै नमः। ओं पराशक्त्यै नमः। ओं भक्तकल्पकायै नमः। ओं ज्ञाननिलयायै नमः। ओं ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। ओं शिवायै नमः। ओं भक्तिगम्यायै नमः। ओं भक्तिवस्यायै नमः। ओं नादबिन्दुकलातीतायै नमः। ओं सर्वोपद्रववारिण्यै नमः। ओं सर्वस्वरूपायै नमः। ओं सर्वशक्तिमय्यै नमः। ओं महाबुद्ध्यै नमः। ओं महासिद्ध्यै नमः। ओं सद्गतिदायिन्यै नमः। ओं अमृतायै नमः। ओं अनुग्रहप्रदायै नमः। ओं आर्यायै नमः। ओं वसुप्रदायै नमः। ओं कलावत्यै नमः। ओं कीर्तिवर्धिन्यै नमः। ओं कीर्तितगुणायै नमः। ओं चिदानन्दायै नमः। ओं चिदाधारायै नमः। ओं चिदाकारायै नमः। ओं चिदालयायै नमः। ओं चैतन्यरूपिण्यै नमः। ओं चैतन्यवर्धिन्यै नमः। ओं यज्ञरूपायै नमः। ओं यज्ञफलदायै नमः। ओं तापत्रयविनाशिन्यै नमः। ओं गुणातीतायै नमः। ओं विष्णुवर्धनमर्धिन्यै नमः। ओं तीर्थरूपायै नमः।
ఓం దీనవత్సలాయై నమః ఓం దయాపూర్ణాయై నమః ఓం తపోనిష్టాయై నమః ఓం శ్రేష్ఠాయై నమః ఓం శ్రీయుతాయై నమః ఓం ప్రమోదదాయిన్యై నమః ఓం భవబంధవినాశిన్యై నమః ఓం భగవత్యై నమః ఓం యఃపరసౌఖ్యదాయై నమః ఓం ఆశ్రితవత్సలాయై నమః ఓం మహావ్రతాయై నమః ఓం మనోరమాయై నమః ఓం సకలాభీష్టప్రదాయై నమః ఓం నిత్యమంగళరూపిణ్యై నమః ఓం నిత్యోత్సవాయై నమః ఓం శ్రీకన్యకాపరమేశ్వర్యై నమః ఇది శ్రీకన్యకాపరమేశ్వరి అష్టోత్తర శతనామావళిః సంపూర్ణం. సర్వే జనా సుఖినో భవంతు, లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. ఓం నమః శివాయ.